ऐं चार चोरां जी अॼु वान बात सुणांदो। चार चोर था अकबर बादशाह। अकबर बादशाह की त गयो पे रात रो 12 टाइम 12 टाइम थियो गयो पे तेसिं इहे चार चोर समा आया। तॾहिं या चोरे चारे ॼण चोर ॼण इहे अकबर बादशाह ने पुछंदा कौन है तो चोर हाँ। अकबर बादशाह ने ये ख़बर कोन थी ये चोर है। अकबर बादशाह कहते चोर हाँ। तॾहिं अकबर बादशाह उहा ने पुछंदा अभी कौन है तो असीं चोर हाँ। नाला पुछंदा तो ता नालो की बीजो नालो पुछंदा तीजो कंहिं ॻोठ की नाला माना अकबर बादशाह चारां ॼणा नाला पुछंदा ऐं ॻोठां रो पुछंदा। तॾहिं अकबर बादशाह कहंदा अभी चारे चोर आवाम तजुर्बो आवाम में चारां ॼणा में तजुर्बो कहिड़ो कहिड़ो माना सुणाओ। पछा हूँ सुणाऊंदो। तॾहिं हिकु ॼणे उहे चोर सुणाईंदा कहंदा माना एतिरो तजुर्बो आहे जेकॾहिं पखी को ॿोलियो या कुतो उनायो या बुसियो तो माना सुगना ख़बर पइजासि घरो धणी जाॻतो आहे या सुजाॻे या कीअं ख़बर बि न पइजासि। ॿिजे ने पुछंदे अकबर बादशाह तूं सुणा आपरो तजुर्बो कि मना एतिरो तजुर्बो आहे जेकॾहिं कोट 8-10 फुट डिघो हुए या लोड़ो हुए तो माना ॿेदरी पगे माना जंप ॾेसि माना टिपे उहे घर अंदरि जाए एतिरो माना तजुर्बो आहे। टीजे ने पुछे तिना कि मना तजुर्बो एतिरो आहे तो घर अंदरि जेकॾहिं हू भिड़े गयो तो हेठि फेरो ॾिनो तो माना ख़बर पइजासि तो मिल्कियत किथे ॿूरियल आहे। चौथे चोर ना कयो पुछंदे तिना तजुर्बो केतिरो आहे कि मना तजुर्बो एतिरो आहे माण्हू हिकु दफ़ा माना जेकॾहिं मिलियो रहो तो 10 साल या 5 महीना मिलियो रहो तो माना हू ओळखी लईसि त फलाणो माण्हू आहे। तॾहिं कहंदा ठीकु आहे। तॾहिं चार ॼणे इहे न पुछंदे कहंदे तूं सुणा तिना तजुर्बो केतिरो कि मना तजुर्बो एतिरो आहे जेकॾहिं चोरी करी झलाणा वारा तो रुगो सनानु करे ॾाढ़ी हथु फेरो माना पंचे छुटे जासि। कहंदे तो उहो सही आहे। मां चार ॼणे कहंदे यार हे भली से किथे झलजां तो इअं भेड़ो तेड़सां हलो हलां। तॾहिं अकबर बादशाह ईअं चारां चौरां कहंदे बाबा थे सघे आप हलां अवां तजुर्बो कच्चो है हर को अपने हिसाब से चोरी करे बाक़ी भेड़ा थे कोता हलां। अवां तजुर्बो जेकॾहिं कच्चो हुयो हूंअर झलाणो तॾहिं हूंखे यार अवां तजुर्बो कच्चो आहे या मां तजुर्बो जे कच्चो हुयो तो अभी झलाणा तो कासे छुटा को तॾहिं अभी मीत कपूर ॾे इहे करे अपने हिसाब से चोरी करो ओके न हलसां भेड़ा थे। ईअं किथे माण्हू खपे अहिड़ो की जेको ॾाढी था फेर माना छुटे जाऊं अहिड़े हिसाब से ईअं 50 तेड़े अॻिते थोरा बंद गया तेसिं चारे ॼणे मन बदलाईंदे कहंदे अॼु ईअं करां त चोरी आपी कराई अकबर बादशाह जी माना घर में करां मिल्कियत वधीक आहे ऐं उहा खणा पछा आपी चोरी करसां चवंदा ठीकु है। ये भेड़ा थे अकबर बादशाह मौला अञा वेझा गया तेसिं पखी ॿोलियो तेसिं उहे ॿिजो चोर હતો उहे पुछंदे ॾे ख़बर तूं सुगन जो बोला पखी कीरो गए कहंदे पखी बोले पखी कहे ई बि ॼाणे घर धणी आपां भेड़ो आहे। तॾहिं उहे कहंदे यार तूं अञा सुगन कचाईंदा तूं ग़लति अञा ग़लति आपां भेड़ो आहे ई कोन्हे। तॾहिं कहंदो तो ठहियो। अॻिते घर नेड़ा जॾहिं गया तॾहिं कुतो उनायो राति जो जीअं उनायो थो न तेसिं वड़े उहे चोर पुछंदे उहे कहंदे यार कुतो उनायो की कहे थो कि कुतो कहंदो ईअं सम्झ अवां माना चोर माना घर धणी अवां भेड़ो ई जाए। कहंदे यार तां सुगन कचाए हाणे असां माराईंदो तूं हाणे अॼु तां सुगन कचाए कहंदो कचाए न अलाए को कहे ईंदो। हो गया जॾहिं वेझा तॾहिं इहे जेको जंप ॾियण वारो હતો न उहो जंप ॾे कोट में अंदरि जा माना जंप ॾे अंदरि किरियो अंदरि गयो तॾहिं अंदरि कुंडो खोलींदे सभु अंदरि गया। जेका चोर कहंदे थे न अंदरि घर में फेरो न तो मिल्कियत किथे उहे घर न रुगो फेरो न फेरो खाए अकबर बादशाह भेड़ो હતો न उहो ईअं ने ख़बर कोन थी अकबर बादशाह पर उहे जॾहिं जिते मिल्कियत ॿूरियल थी देगान में सोन चरूड़ा रखियल जॾहिं मिल्कियत उथजायो हे बीठा कहंदे चौका उचेड़ो माना टाइल्स उतारे ने हेठा उहो मिल्कियत पई थी मिल्कियत खणे उहो पंचे निकिरिया ॿार गजपन गया तॾहिं हिसा करे ॾे पंज हिस्सा वो 4 हिस्सा आपरा ले गया अकबर आपरो हिस्सो ले आयो रो अब ये गया लिया अकबर बादशाह की करे एक ने छड़े बीजे ने थाने ने फोन कर में सुबेदा ना कहना वे जाओ फलाना नालो है फलाने गोठरा है मन हर के गोठा हर को अपरो अलग अलग था के यान बदे मना लाकअप करो चोरी करी दे ये गया सुबेदार गयो गाड़ी ले मैंने सुतोड़ा मैंने सुता सुबह सवेर गयो 4 ॼणा जले लाकअप करे जॾहिं यान ॿार नहीं दे कहते सची सुना वहाँ भेड़ो कौन तो असां भेड़ो पंचू हथो उहाँ ये न पुछे कोन ताज ना कीअं मैंने 4 ॼणा चोर ये न पुछे कोन अकबर बादशाह पुछींदे तो हव सुबेदार यान जले आयो लाकअप करे कहते पंचू वहाँ भेड़ो कौन हतो तो असां भेड़ो माण्हू हथो पंचू पर असां नालो असां पुछे कोन अलाए कीअं तो असांखे ख़बर ई कोन जिते उहे जेके कहंदे पे जेके
મને 10 साल પછી મને ભેળો થયો હું ઓળખીશ उहे कहंदे हूँ ॾिठो ओळखीस कहंदे हलो अॻिते हिकु मेलो लॻो पियो अथव जीअं समन सरकार मेलो लॻे या निणूरामी मेले माण्हू आहीं पिया के जाई पिया हो उथ या 4 ॼणा तेड़े करे ए माण्हू मटी में ईअं तूं जो आहे हो पंचू माण्हू ये जोईंदे वे तेसिं हिकु माना 8 10 15 माण्हू पोयां ॿ टे उहा भेड़ो आहे तो अकबर बादशाह ये सूबेदार ने कहना साईं वो माण्हू जेको जाइ पियो न जा बाम जेले तेड़े आहे ये पुलिस उते बीठी ए गयो उते जाए 10-15 माण्हू आहे भेड़ो अकबर गयो पे ये जले न जाए बाह में कहंदे दे खबर भले कहंदे तने खबर आहे 4 ॾींहं थिया असीं जलाना हूं 3 ॾींहं थिया पुलिस कुटे जो छोड़ो लाइन चिमड़ी असां हाणे ती कहे तो ॾाढी रात घुमाए था छुटे असां तो यार बिना कहिड़ी करा में जलाना तो है वारो कर तो हल किथे सूबेदार कर वो बीठो है ये तेरे उते जो सूबेदार ये पूछे बाबा तूं इन्हनि सां गॾु हुअईं चोरी में त अकबर हा साईं आऊं गॾु हुअसि तॾहिं पुलिस ने कहंदे हाणे ईअं करियो हाणे इन्हनि चइनि खे वञी लाकअप करे हाणे मारकुट हिनखे ॾियो या पुलिस ने हिन उहे न 4 ॼणा था न चओ उन्हनि जा लाकअप वापसि करे ॾे ऐं इहे न उहो लाकअप जा करे सूबेदार पुछंदे अकबर बादशाह पुछंदे हे कीअं करां अकबर बादशाह कहंदे इहे न कहंदे सूबेदार कहंदे तूं ईअं 4 हथ कड़े लॻा सवार मां दरबार लॻसि दरबार में अभी तेड़े आए पछा मैंने छड़ना नहीं पर दरबार में तेरे हाथ कड़े लगाए कहते ठीक है और ये गया लिया बीजे हाथ कड़े 4 लगोड़े ए बादशाह अपनी कुर्सी ते बैठो तो दरबार मानू बैठा तो जा ये पेरा आया गेट अंदर घिड़िया तेसी में 4 जना फुस करे कहते जिके कहने न ओखा गाड़ी कहने आपा बेड़ो जो तो कुर्सी ते बैठो है तदे ये अकबर बादशाह अठे दे भी सामो तदे ये आया उताया तदे ये अकबर बादशाह हुए ना 4 ॼणा सॾ करे न कहते ॾियो खबर कहते अभी गेट अंदर घिड़िया तॾहिं हिक ॿिए बात वग़ैरह कहिड़ी तो असां बात अहिड़ी करे असांखे अपां भेड़ी जेको चोरी करे रहियो तो कुर्सी ते वेठो कहते वाकई हूँ वेठो कुर्सी ते अवाम में कह दो ॾाढी रात घुमाए माना छुटे जासां कहते है अब ॾाढी रात घुमाओ अपने 4 छुटा सूबेदार कहते बाबा हथ कड़ी कढी करे तॾहिं हथ कड़ी कढे तो 4 छुटे गया वो अपने घरे वेठो 4 गया घरे अकबर बादशाह वेठो अपने घरे।